जय श्री राम, राधे राधे। आज रुद्रांश बाबू के गढ़ीमाई दर्शन शनिश्चर बार के दिन फुर्सता दिन शायद अपने भी गई लोग हमने के भी सभी परिवार निकल गए सन गढ़ीमाई के ओर। ट्रैवल के वक्त लइका के कबो भी नींद लगबे करी या कोनो कोनो लइका चाय खानी ताकि और अपन बाप के लाते लाते मारी टोनियाते टोनते हमनी के पहुंच गई सन गढ़ीमाई दर्शन केला। गढ़ीमाई मंदिर में आके रुद्रांश बाबू बिफोर पूजा कैसन लौकतारन के एगो वीडियो क्लिक करल गल और रुद्रांश बाबू के ले गल दर्शन करावे। दर्शन करे के वक्त रुद्रांश बाबू मौका ना छोड़ल, जितना चीज मिलल सब समेट लेलन। आफ्टर पूजा जैसे कि छठ के व्रत कैले रहलन, जितना चीज हाथ में आयल सब मार देले बड़न, फूल पताई मिठाई सब। शनिश्चर बार के दिन अपने के काफी ज्यादा बड़ा लाइन देखे के मिली मंदिर में, लेकिन हड़बड़ाई मत, काहे कि पूजा पाठ में हड़बड़ाइल ना जाला। वेट करी जेंगा हमनी के वेट कैनी सन और रुद्रांश बाबू के एंट्री दिलावल गल मंदिर में कि दर्शन कर ले। रुद्रांश बाबू अपने भी दर्शन कर ली वीडियो के मार्फत। जय गढ़ीमाई, गढ़ीमाई अपने के रक्षा करी, हमेशा खुशी रखी, प्रेयर ये रही हमेशा। फिर से टीका लागल रुद्रांश बाबू के, खैर टीका तो लगबे करी मंदिर गईला पर। हई हमर ननकी बाबू दूसरा के हेल्प खतरा हमेशा आगे। आ मिथुनवा खानी जे लौकेला। जय श्री राम, राधे राधे।